ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह रसोई गैस सिलेंडर के कीमत म 200 रुपया कमती करे के करिन घोषणा। अंबिकापुर के स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल के प्राचार्य डॉक्टर ब्रजेश पांडे ला राष्ट्रीय शिक्षक सम्मान बर चुने गे हे। राष्ट्रपति ह 5 सितंबर के नई दिल्ली म करही सम्मानित। अउ आज राष्ट्रीय खेल दिवस के मउका म छत्तीसगढ़ म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह जम्मो उपभोक्ता मन बर रसोई गैस सिलेंडर के कीमत म 200 रुपया के कमी करे के घोषणा करे हे। ये जानकारी सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर ह दीन हे। नई दिल्ली म श्री ठाकुर ह बतइन हे कि उज्ज्वला योजना के लाभार्थी मन ला हरेक सिलेंडर पाछू 400 रुपया के लाभ मिलही। ओमन बतइन हे कि केंद्र सरकार ह उज्ज्वला योजना के तहत 75 लाख नवा मुफत एलपीजी कनेक्शन दिही। चंद्रयान-3 मिशन के सफलता म श्री ठाकुर ह कहिन हे कि केंद्रीय मंत्रिमंडल घलो ये ऐतिहासिक सफलता के जश्न म शामिल होगे हे। ओमन कहिन हे कि मंत्रिमंडल ह ये ऐतिहासिक सफलता पर वैज्ञानिक मन के प्रशंसा करिन। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह कहिन हे कि सूर्य के अध्ययन करे बर पहिली अंतरिक्ष आधारित सौर मिशन आदित्य एल1 ला 2 सितंबर के प्रक्षेपित करे जाही। एला आंध्र प्रदेश के श्रीहरिकोटा ले दिन म 11 बज के 50 मिनट म भेजे जाही। एला सूर्य अउ धरती के बीच एल1 बिंदु म स्थापित करे जाही। ये बिंदु पृथ्वी ले करीबन 15 लाख किलोमीटर दूरिहा हवय। इहां तक पहुंचे म आदित्य ला करीबन 4 महीना लगही। ये मिशन सूर्य के वातावरण के अध्ययन करही। केंद्र सरकार ह सर्वोच्च न्यायालय ला सूचित करे हे कि जनगणना अधिनियम 1948 के मुताबिक सिर्फ केंद्र ला जनगणना कराए के अधिकार हे। सर्वोच्च न्यायालय म दे गे शपथ पत्र म केंद्र ह कहे कि वो ह संविधान के प्रावधान अउ कानून के मुताबिक अनुसूचित जाति, जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग अउ सामाजिक अउ आर्थिक रूप ले पिछड़ा वर्ग के उत्थान के जम्मो जरूरी कदम उठाए बर प्रतिबद्ध हे। केंद्र कहिन हे कि केंद्र सरकार ला छोड़ के कोनो भी संस्था ला जनगणना या अइसन कोनो कार्यवाही करे के अधिकार नइ हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के अन्य पिछड़ा वर्ग बर अलग ले कोड निर्धारित करत राष्ट्रीय जनगणना कराए के अनुरोध करे हे। एखर संगे संग मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री ले स्थानीय बेरोजगार मन ला रोजगार के मौका देवाए बर एनएमडीसी के मुख्यालय हैदराबाद ले जगदलपुर ट्रांसफर करे के आग्रह घलो करे हे। अपन चिट्ठी म मुख्यमंत्री ह कहिन हे कि अन्य पिछड़ा वर्ग के आरक्षण जइसन विषय म देरी नइ करत जल्दी ले जल्दी फैसला ले जाए। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह बतइन हे कि भाजपा पूरा ताकत के संग विधानसभा चुनाव के तैयारी म जुटे हे। ओमन दावा करिन हे कि अवइया विधानसभा चुनाव म राज्य म भाजपा के सरकार बनही। रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत श्री साव ह बांचे विधानसभा क्षेत्र बर उम्मीदवार मन के नाम के घोषणा ल लेके कहिन हे कि जम्मो विषय के अध्ययन करके हमर पदाधिकारी मन ह प्रतिवेदन पेश करे हे। वो प्रतिवेदन ऊपर विचार करे जावत हे। खबर के मुताबिक, पाछू दिन भाजपा ह राज्य के 21 विधानसभा क्षेत्र बर पार्टी उम्मीदवार मन के नाम के घोषणा करे हे। मतदाता सूची म नाम जुड़वाए बर 2 अउ 3 सितंबर के प्रदेश के जम्मो मतदान केंद्र मन म विशेष शिविर लगाए जाही। जउन लोगन मन के नाम मतदाता सूची म दर्ज नइ हे, ओमन अपन आवेदन ये शिविर म जमा करा सकत हे। संगे संग जउन मतदाता मन के नाम या पता गलत दर्ज होए हे, ओमा घलो सुधार करे जाही। एखर अलावा लोगन के आधार नंबर ल मतदाता परिचय पत्र म घलो जोड़े जाही। प्रदेश म मतदाता सूची के पुनरीक्षण कार्य 11 सितंबर तक चलही। उहें, 4 अक्टूबर ले मतदाता सूची के आखिरी प्रकाशन होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली 1,29,000 ले जादा युवा मन ल बेरोजगारी भत्ता के तहत 34 करोड़ 55 लाख रुपया ले जादा के राशि जमा करही। एखर संगे संग ओमन आईटीआई म प्रशिक्षण अधिकारी पद बर चुने गे 84 अधिकारी मन ल नियुक्ति पत्र घलो दीही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। अंबिकापुर के ब्रह्मपारा स्थित स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल के प्राचार्य डॉक्टर बृजेश पांडे ला राष्ट्रीय शिक्षक सम्मान बर चुने गे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू शिक्षक दिवस के मौका म अवइया 5 सितंबर के नई दिल्ली म राखे गे समारोह म ये सम्मान दिही। डॉक्टर पांडे के ये उपलब्धि म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ शिक्षा मंत्री रविंद्र चौबे ह ओमन ला अपन शुभकामना दीन हे। आज राष्ट्रीय खेल दिवस हरय। ये दिन महान हॉकी खिलाड़ी मेजर ध्यानचंद के जयंती के मौका म मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ये मौका म जम्मो खिलाड़ी मन ला शुभकामना दीन हे अउ मेजर ध्यानचंद के जयंती म श्रद्धांजलि अर्पित करीन हे। सोशल मीडिया म अपन पोस्ट म ओमन कहे हे कि देश ला खिलाड़ी मन के योगदान म गर्व हे। एती, छत्तीसगढ़ म घलो राष्ट्रीय खेल दिवस के मौका म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर स्थित अपन निवास कार्यालय म मेजर ध्यानचंद के फोटो म फूलमाला चढ़ा के ओमन ला नमन करीन। उहें, जांजगीर म आज हॉकी खिलाड़ी मन ह रैली निकालिन, जउन ह कचहरी चौक होवत बीटीआई चौक पहुंचिस, जिहां खिलाड़ी मन के सम्मान करे गिस। राष्ट्रीय खेल दिवस के मौका म जांजगीर हॉकी मैदान म राखे गे दू दिवसीय खेल स्पर्धा के आज आखिरी दिन हरय। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ल बने ढंग ले कराए बर काली छत्तीसगढ़ पुलिस के सीमावर्ती राज्य ओडिशा, झारखंड अउ मध्य प्रदेश के संग अंतर्राज्यीय समन्वय बैठका होइस। बैठका म माओवादी विरोधी अभियान अउ कानून व्यवस्था ल लेके आपसी मेलजोल अउ रणनीति तैयार करे के ऊपर विचार विमर्श करे गिस। बैठका म छत्तीसगढ़ समेत सीमावर्ती राज्य के वरिष्ठ पुलिस अधिकारी के संग केंद्रीय एजेंसी अउ केंद्रीय सशस्त्र पुलिस बल के अधिकारी शामिल होइन। बैठका म सीमावर्ती राज्य म स्थायी अउ मोबाइल चेक पोस्ट लगाए के संबंध म गोठबात करे गिस, जेखर ले चुनाव के दौरान माओवादी घटना अउ नशीला पदार्थ के अवैध परिवहन म रोक लगाए जा सकय। निःशुल्क अउ अनिवार्य बाल शिक्षा अधिकार अधिनियम, आरटीई के तहत स्कूल म भर्ती बर तीसर चरण के लॉटरी 31 अगस्त अउ 1 सितंबर के निकाले जाही। एखर बाद स्कूल मन म भर्ती के प्रक्रिया 2 सितंबर ले शुरू होके 5 सितंबर तक चलही। खबर के मुताबिक, दू चरण म लॉटरी के प्रक्रिया पूरा होए के बाद घलो प्राइवेट स्कूल मन म सीट खाली हे। अइसन सीट मन ल भरे बर नवा अर्जी नइ लेवत बांचे आवेदन म तीसर चरण के लॉटरी कराए जाही। भाई-बहिनी के पावन तिहार रक्षाबंधन काली मनाए जाही। राखी के तिहार ल लेके राजधानी रायपुर समेत प्रदेश के जम्मो जिला के बाजार मन म रौनक बढ़ गे हे। बाजार मन म किसम-किसम के रंग-बिरंगी राखी के स्टॉल लगाए गे हे। ये बखत घलो स्व सहायता समूह के माईलोगिन मन डहार ले बनाए गे अलग-अलग राखी लोगन मन के आकर्षक के केंद्र बने हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह रक्षाबंधन के मौका म प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। हरियाणा के पंचकुला म राखे गे 26वां अखिल भारतीय वन खेल कूद प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह 12वां बखत ओवरऑल चैंपियन बने हे। छत्तीसगढ़ ह कुल 129 मेडल जीत के अपन संग खेले कर्नाटक टीम ल हरा के पहिली स्थान पाए हे। वन मंत्री मोहम्मद अकबर ह ये उपलब्धि बर विजेता खिलाड़ी मन ल सम्मानित करिन अउ ओमन ल शुभकामना दीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह रसोई गैस सिलेंडर के कीमत म 200 रुपया कमती करे के करिन घोषणा। अंबिकापुर के स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल के प्राचार्य डॉक्टर ब्रजेश पांडे ल राष्ट्रीय शिक्षक सम्मान बर चुने गे हे। राष्ट्रपति ह 5 सितंबर के नई दिल्ली म करही सम्मानित। अउ आज राष्ट्रीय खेल दिवस के मउका म छत्तीसगढ़ म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।